सिंध के मुखलिफ़ इलाक़ में किथे तेज किथे हल्की बरसात जारी है ममासिलतीी निज़ाम थी भरम है थारूशाह थानो बुलाखान नूरियाबाद कोटड़ी ड्याम शोरो पीर बसण मटिरी बदीन करोंडी घारों में बरसात पीई दौड़ मांझन केटी बंदर चुनकोट ठठो, नवाबशाह काजी अहमद टंडोड्याम मातलीकोट लालू मन्हड़ों में बरसात पी है नगर वाही पांधी कुंदरी थारूशा गुलाब लगारी टंडो गुलाम अली खोरवा खिपरो मीरपुर बरसात जो सिलसिलो वक्फे वक्फे सा जारी है हैदराबाद टंडोड्याम कुंदरी कोर्ट ग़ुलाम मोहम्मद हाला टंडो मोहम्मद ख़ान फैज़गंज खिपरो में भी बरसाती पाणी मुख़्तलिफ़ हंधनि ते बीठल आहे हिंगोरजा मेहरापुर टंडो रहीम ख़ान गंबट हालाणी जमालशाह बांदी सिजावल चोहर जमाली में बरसाति जारी आहे लाड़काणो ढोरोनारो काज़ी अहमद शहदादकोट जमालशाह कड़ियो मीरो घवर मीरोखान गेरेलो ऐं सिराणी में बि बरसाति पई आहे ख़ैरपुर ऐं भरपासे में बि बरसाति वक़े वक़े सां जारी आहे जैकाबाद खां कराची वेंदड़ ट्रेन जी छितबण जी बि वीडियो वायरल थी आहे सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में किथे हल्की किथे तेज़ बरसाति जो सिलसिलो वक़फ़े वफ़े सां जारी आहे ईंदड़ टिनि ॾींहंनि ताईं बरसाति जारी रहण जी अॻकथी कई वई आहे मौसमियात खाते तरफ़ां मुख़्तलिफ़ शहरनि में बरसाती पाणी बीठलु हुजण जे करे मवासिलाती निज़ाम धरम भरम थी वियो आहे थारूशाह थाणो बुलाखान नूरियाबाद कोटड़ी डाम शोरो पीर बसण मटिआरी बदीन करोंडी ऐं घारो में बरसाति पई आहे दौड़ मझंद केटी बंदरु चुंडको ठठो नवाबशाह काज़ी अहमद टंडोड्याम मातली ऐं कोट लालू समेत भर पासे में برسات پئی पई थरपारकर जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में बरसाति जो सिलसिलो وقفے वक़फ़े सां जारी आहे जॾहिं त ठठो बदीन सजावल जे मुख़्तलिफ़ शहरनि में बरसाति पई आहे हिंगोरजा मेहरापुर टंडो रहीम ख़ान गंबट समेत मुख़्तलिफ़ शहरनि में बरसाति जो सिलसिलो वक़फ़े वक़फ़े सां जारी आहे सिंध مختلف मुख़्तलिफ़ शहरनि में बरसाती पाणी नेकाल नाहे थी सघियो बरसाती पाणी तलाव जी शकल में रोड रस्तनि ते बीठल हुजण करे रिवासी सख़्तु तकलीफ़ुनि खे मुंहुं ॾियनि पिया हैदराबाद टंडोड्याम कुंदरी क़ाज़ी अहमद कोट ग़ुलाम मोहम्मद हाला टनो मोहम्मद ख़ान मां बरसाती पाणी नेकाल न थियो ठटो फैज़गंज खिपरो असमेत मुख़्तलिफ़ शहरनि में इंतिज़ामिया पाणी नेकाल कराइण लाइ के क़दम न खयां जंहिं सबबु शहरी परेशान सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में बरसाति वक़फ़े वक़फ़े सां जारी आहे ऐं मुख़्तलिफ़ शहरनि में एक एक बरसाती पाणी तलाउ जी शकल में बीठल हुजण करे शहरी सख़्तु तकलीफ़ुनि खे मुंहुं ॾियनि पिया हैदराबाद टंडोडियाम कुन्दरी क़ाज़ी अहमद कोट ग़ुलाम मोहम्मद हाला टंडो मोहम्मद ख़ान मां पाणी निकाल नाहे थी सघियो ठठो फैज़गंज खिपरो समेत मुख़्तलिफ़ शहरनि में इंतिज़ामिया पाणी नेकाल करण जे लाइ के क़दम न आहिनि खयां मुख़्तलिफ़ शहरनि जा हेठांई वारा इलाइक़ा बरसाती पाणी में ॿुॾी विया आहिनि सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में बरसाति जो सिलसिलो जारी आहे उमरकोट जे शहर कुंदरी में तेज़ बरसाति खां पोइ मुख़्तलिफ़ इलाइक़ा पाणी हेठि अची विया आहिनि किथे बि इंतिज़ामी मशीनरी इहो पाणी कढंदे नज़र न पई अचे मुख़्तलिफ़ हेठां ई वारनि इलाइक़नि में पाणी बीठल हुजण करे शहरी ॾुखिया आहिनि खे मुंडियनि पिया